बड़े चा ना लिया है। माइया ने बड़े चा किते पिंड वालिया ने। हूँ जो टुरिया माइया रोंदिया सीगिया भी बच्चा बच्चा रोंदा रहीम। अस्सलाम वालेकुम नाजरीन, तुसी वेख रहे हो कबड्डी का इश्क ते मैं वहाँ तुहाडा मेज़बान शहबाज शहीन। इस वेले असी लेंदे पंजाब पाकिस्तान जिला फैसलाबाद की तहसील समुंदरी के पिंड 482 गाहबे जगरावां के अंदर मौजूद हाँ, जिथे एशियन स्टाइल का इंटरनेशनल स्टार आबद पुरबाणा जो कि चंद दिन पहले साडे तो वक हो गया, तो असी उन्होंने घर इस वेले मौजूद हाँ। तो साढ़े नाल मौजूद ने जी उन्होंने फैमिली के सारे अरकान, उन्होंने मामा जी, उन्होंने वालदे मोहतरम, उन्होंने चाचा जी, उन्होंने भाई, उन्होंने दीगर अजीज़ो कारब इस वेले सारे इतने मौजूद ने। तो असी आबद भाई की लाइफ के बारे तो उन्होंने कबड्डी का कैरियर किस तरह शुरू होया, कदों आर्मी में भर्ती होए, तो बहुत ही थोड़े अरसे अपनी जिंदगी का जो पीरियड पूरा करके तो अल्लाह के कोल चले गए जी। अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम सलाम। अंकल नूर अहमद साहब, सब तो पहले जी असी तुहाडे नाल अफसोस का गम का इजहार करते हैं जी। साडा भाई साडे तो वक होया, तो अल्लाह रज़ा तुहानू सबरे जमील अता करे जी, तो असी इस घड़ी दे विच तुहाडे नाल हां जी। अंकल जी, अपना आबद परवाने ने कबड्डी खेडनी कदों शुरू की जी? ये जो सतवीं जमात दे विच सी ना, हाँ जी, उदों खेडनी शुरू की इन्हें। सतवीं तू दस तो कहने कबड्डी मुकम्मल कर ली अपने मौले साहब को। अच्छा जी। हाँ जी, ये उन्होंने सके मतलब कोच समझ लो भी खे खड़ाने वाले, इन्होंने ट्रेनिंग दी किमें भी नस भज के इन्होंने तैयार बच्चे किया। सानू खुशी हुई है भी बच्चा, उस तो बाद इन्होंने फौज में भी यही ਘੱਲਣ ਵਾਲੇ ਆ। ਅੱਛਾ ਜੀ। ਹਾਂਜੀ, ਜਾ ਕੇ ਟਰਾਇਲ ਦੇ ਦਿੱਤੇ ਬੱਚੇ ਦੇ, ਮਤਲਬ 6 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਟਰਾਇਲ ਸਹੀ ਹੋਏ, ਕਾਗਜ਼ ਆ ਗਏ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਦੀ ਨੌਕਰੀ ਚਲੇ ਗਿਆ। ਅਤੇ ਕੋਈ 2-3 ਸਾਲ ਗੁਜ਼ਰੇ ਅਤੇ ਫਿਰ ਮਤਲਬ ਵੀ ਲੀਕ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ, ਆਪਣੇ ਲਾਹੌਰ ਖੇਡਿਆ ਸੀਗਾ, ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਫਿਰ ਠੀਕ ਖੇਡਣ ਲੱਗ ਗਿਆ ਬੱਚਾ। ਅਤੇ ਕਬੱਡੀ ਖੇਡਣ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਆਬਦ ਭਾਈ ਦਾ ਬਚਪਨਾ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਰਹਿਣ ਸਹਿਣ ਸੀ ਜੀ? ਤਾਬਿਆਦਾਰ ਸੀ ਜਾਂ ਸ਼ਰਾਰਤੀ? ਬੜਾ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਕਿਸੇ ਬੱਚਿਆਂ ਤੋਂ ਤਾਬਿਆਦਾਰ ਸੀ, ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਨਹੀਂ ਗਲੀਆਂ ਦੇ, ਹਾਂਜੀ, ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਵੀ ਤਾਬਿਆਦਾਰ ਰਹਿੰਦਾ ਸੀ। ਅੱਛਾ ਜੀ। ਕਿਸੇ ਨੂੰ 10 ਦੇ 5 ਦੇ ਪਿਆਰ ਬਹੁਤ ਕਰਦਾ ਸੀ ਬੱਚਿਆਂ ਨਾਲ। ਅੱਛਾ ਜੀ। ਮਾਈ ਬਾਪ ਦਾ ਦਿਲ ਨਹੀਂ ਦੁਖਾਇਆ ਅੱਜ ਤੋਂ ਕਹਿੰਦੇ। ਅੱਛਾ ਜੀ। ਬਹੁਤ ਮੁੰਡਾ ਲਾਇਕ ਸੀਗਾ, ਕਿਸੇ ਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਦੁਖਾਇਆ, ਸੱਜਣ ਬੇਲੀ ਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਦੁਖਾਇਆ। ਆਪਦਾ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਮਸਤੀ ਦੇ ਨਾਲ ਰਿਹਾ, ਆਪਦਾ ਖੇਡਦਾ ਰਿਹਾ, ਅੱਲਾ ਨੇ ਬਾਂਹ ਫੜ ਲਈ ਹੁੰਦੀ। ਹਾਂਜੀ। ਅਤੇ ਬਸ ਠੀਕ ਕਰ ਲੱਚਾ। ਅਤੇ ਜਦੋਂ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਬਾਹਰ ਗਿਆ ਜੀ ਦੁਬਈ, ਅਤੇ ਤੁਹਾਡੇ ਕੀ ਫੀਲਿੰਗ ਸੀ ਉਦੋਂ? ਤੁਸੀਂ ਕੀ ਮਹਿਸੂਸ ਕੀਤਾ ਕਿ ਸਾਡਾ ਬੱਚਾ ਅੱਜ ਦੂਸਰੇ ਮੁਲਕ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਰਿਹਾ? ਨਹੀਂ, ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਹੋਈ ਸਾਨੂੰ ਵੀ ਬੱਚਾ ਦੇਖ ਲਾ ਵੀ ਲੋਕ ਇੰਨਾ ਖਰਚ ਕਰਕੇ ਜਾਂਦੇ, ਅਤੇ ਅੱਲਾ ਪਾਕ ਨੇ ਦੇਖ ਟਿਕਟ ਫੌਜ ਵੱਲੋਂ ਆਈ, ਜਾ ਕੇ ਖੇਡਿਆ, ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਕਾਮਯਾਬ ਹੋ ਗਿਆ, ਫਿਰ 2 ਵਾਰੀ ਗਿਆ, ਫਿਰ 3 ਵਾਰੀ ਇੰਡੋਨੇਸ਼ੀਆ ਖੇਡਿਆ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਬਹੁਤ ਖੁਸ਼ੀ ਹੋਈ। ਫਿਰ ਬੰਦੇ ਲੈ ਕੇ ਆਏ ਜੋ ਲਾਹੌਰ ਖੇਡਿਆ ਸੀ, ਮਤਲਬ ਸਾਰੇ ਪਿੰਡ ਨੇ ਖੁਸ਼ੀ ਕੀਤੀ ਇਹਦੀ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਜੋ ਬਿਆਦਰੀ ਆਈ ਸਾਰੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਖੁਸ਼ੀ ਮਨਾਈ, ਅਤੇ ਸਾਡਾ ਦਿਲ ਵੀ ਬਹੁਤ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਵਧਿਆ ਵੀ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਉਸਤਾਦ 'ਤੇ ਵੀ ਬਹੁਤ ਅਸੀਂ ਇੱਜ਼ਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਉਸਤਾਦ ਨੇ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਇਸ ਕਾਬਲ ਬਣਾਇਆ ਹੈਗਾ। ਹਾਂਜੀ। ਅਤੇ ਜਦੋਂ ਆਰਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਭਰਤੀ ਹੋਇਆ ਜੀ, ਕੋਈ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਅਗੇਂਸਟ ਗਏ ਜਾਣੀ, ਕੋਈ ਕਿਹਾ ਕਿ ਬੱਚਾ ਨਾ ਭਰਤੀ ਹੋ ਘਰ ਦਾ ਕੰਮ ਕਰਨ ਵਾਲਾ? ਉਮਰ ਛੋਟੀ ਸੀਗੀ, ਉਮਰ ਛੋਟੀ ਤੂੰ ਵੀ ਅਜੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਹੋਰ ਪੜ੍ਹ ਲਾ ਤੂੰ। ਅੱਛਾ ਜੀ। ਉਹ 14 ਜਮਾਤਾਂ ਕਰ ਲਾ ਵੀ 10 ਦੇ ਵਿੱਚ ਤਾਂ ਇੱਦਾਂ ਹੀ ਆ ਨਾ, ਫਿਰ 14 ਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਵੈਲਿਊ ਵੱਧ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਅਤੇ ਮੈਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵੀ
ਕਹਿੰਦਾ ਸੀਗਾ ਉਹ ਵੀ ਮੌਲੇ ਸਾਹਿਬ ਨੇ ਮੇਰੇ ਤੋਂ ਚੋਰੀ ਕਲਾ ਦਿੱਤਾ ਚਲੋ ਫੇਰ ਵੀ ਅੱਲਾ ਨੇ ਠੀਕ ਰੰਗ ਲਾਤੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਜੀ ਇਹਦੀ ਆਪਣਾ ਨੂਰ ਅਹਿਮਦ ਸਾਹਿਬ ਭਾਈ ਅਬਦ ਦੀ ਸ਼ਾਦੀ ਤੁਸੀਂ ਕਦੋਂ ਕੀਤੀ ਸੀ ਜੀ ਆਪਣਾ ਤਕਰੀਬਨ ਪੌਣੇ ਕੁ 2 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਤੇ ਕਿੰਨੇ ਬੱਚੇ ਭਾਈ ਅਬਦ ਦੇ ਜੀ ਉਹਦੇ 2 ਬੇਟੀਆਂ ਤੇ 1 ਬੇਟਾ ਜੀ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਉਸ ਦਿਨ ਜਨਾਜ਼ੇ ਵਾਲੇ ਦਿਨ ਦੱਸ ਰਹੇ ਸੀਗੇ ਕਿ ਅੱਲਾ ਦੀ ਜ਼ਾਤ ਨੇ ਹੁਣ ਹਾਂਜੀ ਉਦੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਸੀਗੇ ਜੋੜੇ ਬੱਚੇ 1 ਬੱਚੀ 1 ਬੱਚਾ ਅੱਛਾ ਜੀ ਇਹ ਉਹਦੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦਫਨਾਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੂਏ ਦਿਨ ਹਾਂਜੀ ਲੈ ਕੇ ਗਏ ਤੀਏ ਦਿਨ ਬੱਚੀ ਰੱਬ ਨੇ ਦਿੱਤੀ ਪੈਦਾ ਹੋਈ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ ਹੁਣ 2 ਬੇਟੀਆਂ ਤੇ 1 ਬੇਟਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਤੇ ਜਦੋਂ ਅਬਦ ਭਾਈ ਵੱਖ ਹੋਏ ਜੀ ਪੂਰੇ ਤੁਹਾਡੇ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਪੂਰੀ ਤਹਿਸੀਲ ਦੇ ਔਰ ਫੌਜ ਨਾਲ ਪਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲੇ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇੱਕ ਇੱਥੇ ਕੱਟ ਸੀ ਇੱਕ ਸਮੁੰਦਰ ਦਾ ਸਮਾਂ ਸੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਤਾਦਾਦ ਦੇ ਵਿੱਚ ਆਏ ਸੀ ਹਮਦਰਦੀ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਕੀਤਾ ਔਰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਉਦੋਂ ਜਦੋਂ ਆਇਆ ਸੀ ਜਿੱਤ ਕੇ ਅਤੇ ਉਦੋਂ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਫੁੱਲ ਸਿੱਟੇ ਗਏ ਔਰ ਜਦੋਂ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਗਿਆ ਉਦੋਂ ਵੀ ਹਰ ਚੌਕ ਦੇ ਵਿੱਚ ਜਗਰਾਵਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖਿਆ ਦੋਸਤਾਂ ਨੇ ਕਿ ਦੋਸਤ ਖਲੋ ਕੇ ਫੁੱਲ ਸਿੱਟ ਰਹੇ ਸੀ ਅਬਦ ਦੇ ਜਸਤੇ ਖਾਕੀ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਦਾਂ ਹੀ ਜੀ ਜਦੋਂ ਲਿਆਏ ਆ ਨਾ ਹਾਂਜੀ ਆਪਣੇ ਮੁਖਤਾਰ ਫੀਡ ਤੋਂ ਲੱਗ ਕੇ ਖਿੱਦਰ ਵਾਲੇ 203 ਜ਼ਫਰ ਚੌਕ ਪੂਰੀ ਆਪਦੇ ਗਾਉਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਗਰਾਵਾਂ ਵਿੱਚ ਵੀ ਇਵੇਂ ਫੁੱਲ ਸਿੱਟਦੇ ਆਏ ਗੱਡੀ ਦੇ ਉੱਪਰ ਬਹਾਇਆ ਹੋਇਆ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਗੱਡੀ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਸਾਡੀ 30-35 ਲੱਖ ਵਾਲੀ ਉੱਪਰ ਬਹਾ ਕੇ ਲਿਆਏ ਵੀ ਗੱਡੀ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦੀ ਸੀ ਜੀ ਪਿੰਡ ਦੀ ਸੀ ਅਰਸ਼ਦ ਕੁਰਬਾਨ ਦੀ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੰਨੀ ਖੁਸ਼ੀ ਕੀਤੀ ਵੀ ਸਾਨੂੰ ਗੱਡੀ ਇਹਦੇ ਨੂੰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਬਾਜੇ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਹੱਥ ਨਾ ਲਾਓ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਉੱਪਰ ਬਹਿ ਗੱਡੀ ਦੇ ਤੂੰ ਉੱਪਰ ਛੱਤ ਦੇ ਬਾਤਾਂ ਬੜੇ ਚਾਅ ਨਾਲ ਲਿਆਏ ਮਾਈਆਂ ਨੇ ਬੜੇ ਚਾਅ ਕੀਤੇ ਪਿੰਡ ਵਾਲੀਆਂ ਨੇ ਹੁਣ ਜਦੋਂ ਟੁਰਿਆ ਮਾਈਆਂ ਰੋਂਦੀਆਂ ਸੀਗੀਆਂ ਵੀ ਬੱਚਾ ਰੋਂਦਾ ਸੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਇਵੇਂ ਹੀ ਆ ਤੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਜੀ ਕਬੱਡੀ ਉਹਨੇ ਖੇਲੀ ਮੁਲਕੀ ਸਤਾ ਤੇ ਔਰ ਮੁਲਕੋਂ ਬਾਹਰ ਵੀ ਖੇਲ ਕੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਵੀ ਨਾਂ ਰੋਸ਼ਨ ਕੀਤਾ ਆਪਣੇ ਮਹਿਕਮੇ ਦਾ ਵੀ ਨਾਂ ਚਮਕਾਇਆ ਕਬੱਡੀ ਫੈਡਰੇਸ਼ਨ ਦਾ ਨਾਂ ਚਮਕਾਇਆ ਹਾਂਜੀ ਤੇ ਇਹ ਨਾ ਜੀ ਆਪਣਾ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਵਾਲੇ ਸਾਡੇ ਇਲਾਕੇ ਦੇ ਲੋਕ ਤੇ ਸਾਰੇ ਇੱਥੇ ਆਏ ਹਮਦਰਦੀ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਕੀਤਾ ਕਿਹਾ ਕੋਈ ਕਬੱਡੀ ਫੈਡਰੇਸ਼ਨ ਨੇ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕੋਈ ਹਮਦਰਦੀ ਦਾ ਇਸ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਮੋਢਾ ਲਾਇਆ ਜੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜੀ ਬੜਾ ਮੋਢਾ ਲਾਇਆ ਜੀ ਆਏ ਸੀਗੇ ਉਹ ਰਾਣਾ ਸਰਵਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਹਾਂਜੀ ਰਾਣਾ ਸਰਵਰ ਆਇਆ ਫੇ ਉਹ ਫਾਤਮਾ ਵਾਲੇ ਕਿਹੜੇ ਆ ਫੈਕਟਰੀ ਆ ਫਾਤਮਾ ਫਰਟੀਲਾਈਜ਼ਰ ਕੰਪਨੀ ਹਾਂਜੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਅਮਦਾਦ ਦਿੱਤੀ ਆ ਵੀ ਆਪਸ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ 5 ਲੱਖ ਰੁਪਈਆ ਦੇ ਕੇ ਗਏ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਹਾਂਜੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਇਸ ਵੇਲੇ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਆ ਕੇ ਦੁੱਖ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਕੀਤਾ ਔਰ ਮਾਲੀ ਮਾਵਨਤ ਵੀ ਕੀਤੀ ਤੇ ਤੁਸੀਂ FFC ਦਾ ਫਾਤਮਾ ਫਰਟੀਲਾਈਜ਼ਰ ਕੰਪਨੀ ਦਾ ਤੇ ਕਬੱਡੀ ਫੈਡਰੇਸ਼ਨ ਦਾ ਤੁਸੀਂ ਕਿੰਨਾ ਲਫ਼ਜ਼ਾਂ ਨਾਲ ਸ਼ੁਕਰੀਆ ਅਦਾ ਕਰੋਗੇ ਜੀ ਅੱਜ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਤੋਂ ਵੀ ਅਦਾ ਕਰਾਂਗੇ ਵੀ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਬੰਦੇ ਸੀਗੇ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਕੀਤੀ ਅੱਛਾ ਜਦੋਂ ਜੀ ਆਪਣਾ ਅਬਦ ਆਰਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਭਰਤੀ ਹੋਇਆ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਨਾ ਕਿ ਉਦੋਂ ਛੋਟੀ ਉਮਰ ਸੀਗੀ ਉਦੋਂ ਕਿੰਨੇ ਸਾਲਾਂ ਦਾ ਸੀ ਜੀ ਤਕਰੀਬਨ ਉਹ ਜੀ 16 ਸਾਲ ਦਾ ਸੀਗਾ ਕਾਗਜ਼ਾਂ ਵਿੱਚ ਉਹ ਉਮਰ ਉਹਦੀ ਜ਼ਿਆਦਾ ਲਿਖਾਈ ਹੋਈ ਸੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਿਖਾਈ ਗਈ ਸੀ ਨਾ ਉਹਦੇ 'ਚ ਇਹ ਲੰਮੇ ਕੱਦ ਦਾ ਸੀ ਦੂਆ ਛੋਟਾ ਸੀ 17 ਸਾਲ ਦਾ ਇਹ ਲੱਗਾ 17 ਸਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਲੱਗਾ ਅੱਛਾ ਜੀ ਫੌਜ ਵਿੱਚ 17 ਸਾਲ ਦਾ ਕਾਗਜ਼ਾਂ ਵਿੱਚ 18 ਸਾਲ ਦਾ ਬਣਿਆ ਆਇਆ ਸੀ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਤੇ ਹੁਣ ਜਦੋਂ ਸਾਡੇ ਤੋਂ ਵੱਖ ਹੋਇਆ ਜੀ ਤੇ ਕਿੰਨੀ ਉਮਰ ਸੀ ਜੀ ਉਹਦੀ ਤਕਰੀਬਨ 23 ਸਾਲ ਸੀਗੀ 23 ਸਾਲ ਜੀ ਥੋੜੇ ਅਰਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜੀ ਅੱਲਾ ਨੇ ਰੂਜ ਵੀ ਕਮਾਲ ਦਾ ਦਿੱਤਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਤੇ ਉਹ ਫਿਰ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਜੀ ਨਹੀਂ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨੇ ਵਫਾ ਕੀਤੀ ਟਾਈਮ ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਆਪਣਾ ਟਾਈਮ ਨਿਭਾ ਕੇ ਚਲਾ ਗਿਆ ਹਾਂਜੀ ਮੈਂ ਤਾਂ ਅੱਗੇ ਹੀ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਉਹਨੇ ਬੱਚੇ ਬਥੇਰੇ ਲਾਏ ਆ ਹਾਂਜੀ ਵੀ ਅੱਜ ਤੱਕ ਇਹਨੇ ਵੀ ਇਸੇ ਰਾਹ ਤੇ ਜਾਣ ਹਾਂਜੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਹੋਊਗੀ ਇਸ ਰਾਹ ਤੇ ਜਾਣ ਤਾਂ ਜਾਨੀ ਆਰਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਭਰਤੀ ਹੋਣ ਹਾਂਜੀ ਖੇਲਣ ਵੀ ਖੇਲਣ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਾਸਤੇ ਲੜਨ ਵੀ ਲੜਨ ਵੀ ਤੇ ਅਸੀਂ ਤਾਂ ਰਾਜੀ ਹਾਂ ਇਸ ਪਾਸੇ ਤੁਹਾਡੇ ਹੋਰ ਵੀ ਬੇਟੇ ਆਰਮੀ 'ਚ ਹੈ ਜੀ ਹਾਂਜੀ ਇੱਕ ਬੇਟਾ ਹੈਗਾ ਹਾਮਦ ਵੱਡਾ ਜੀ ਇਸ ਤੋਂ ਵੱਡਾ ਅੱਛਾ ਜੀ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਛੋਟੇ ਕਿੰਨੇ ਬੱਚੇ ਆ ਜੀ ਇਹ ਤੋਂ ਛੋਟੇ ਹੈਗੇ 3 ਬੱਚੇ ਆ 3 ਬੱਚੇ ਜੀ ਉਹ ਪੜ੍ਹਦੇ ਆ ਜੀ ਹਲੇ ਹਾਂਜੀ ਪੜ੍ਹਦੇ ਇੱਕ 10ਵੀਂ ਜਮਾਤ ਇੱਕ 4ਵੀਂ ਜਮਾਤ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਇੱਕ 9ਵੀਂ ਵਿੱਚ ਛੱਡ ਗਿਆ ਤੁਹਾਡਾ ਜ਼ੇਨ ਹੈ ਜੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਗਾਂ ਆਰਮੀ 'ਚ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਵੀ 9ਵੀਂ ਵਾਲਾ ਬੱਚਾ ਸਾਡਾ ਲੈ ਜਾਣ ਅੱਛਾ ਜੀ ਜਿਹੜੇ 9ਵੀਂ ਕਲਾਸ ਦਾ ਅੱਛਾ ਜੀ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਘੱਲਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਉਹ ਮੰਗਵਾਉਣ ਆਬਦ ਵਾਲੀ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਚਲੇ ਜਾਵੇ ਤਾਂ ਚੰਗੀ ਗੱਲ
अल्लाह की जात खैर करे जी कि जिते साडा भाई आबद परवाना जो कि एशियन स्टाइल का इंटरनेशनल कबड्डी प्लेयर जो कि चंद दिन पहले साढ़े तो वक हो गया तो असी उन्होंने घर इस वेल मौजूद हाँ तो साढ़े नौजूद ने जी उन्होंने फैमिली दे अरकान उन्होंने अजीजो कारब और नाल उस्ताद राशिद मौला राशिद मौला जी ने असी गलबात करांगे कि इन्होंने आबद भाई की किस तरह तैयारी की और किस तरह भर्ती कराया किहड़े किहड़े मराहल तो गुजार के इस काबिल बनाया कि उसने आलमी सतह के उत्ते पाकिस्तान की नुमाइंदगी की जी। अस्सलाम वालेकुम राशिद भाई। वालेकुम सलाम सर जी। सब तो पहले जी असी इस दुख की घड़ी दे विच जी बहुत दुख का ते गम का इजहार करते हैं जी तुहाडे नाल। सर जी तुसी खुद थोड़ा जिहड़ा कैरियर आ कबड्डी का कदों स्टार्ट होया जी थोड़ा अपना जी? सन 2000 स्टार्ट किया। अच्छा जी। हाँ जी सन 2000 च कबड्डी स्टार्ट की। सन 2006 ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਆਰਮੀ ਚ ਗਿਆ। ਤੁਸੀਂ ਕਿਹੜੇ ਉਸਤਾਦ ਦੇ ਮੁਹਤਰਮ ਨੇ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਕਿੰਨਾ ਕੋਲ ਤੁਸੀਂ ਕਬੱਡੀ ਸਿੱਖੀ ਜੀ? ਮੇਰਾ ਉਸਤਾਦ ਤਾਰਕ ਸੀ ਤੱਤੂ 481 ਗਾਹ ਦੇ। ਅੱਛਾ ਜੀ। ਹਾਂ ਇਸ ਟਾਈਮ ਲੀਵੀਆ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹ ਮੇਰੇ ਉਸਤਾਦ ਸੀ। ਠੀਕ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਬਾਹਰ ਚਲੇ ਗਏ ਫਿਰ ਮੈਂ ਆਰਮੀ ਚਲਾ ਗਿਆ। ਅੱਛਾ ਜੀ। ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ 78 ਵੀ ਜਾਂਦੇ ਰਹੇ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰਨ ਤਾਰੇ ਗੁੱਜਰ ਕੋਲ। ਉਸਤਾਦ ਤਾਰਕ ਵੀ ਤਾਰੇ ਗੁੱਜਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਕੋਲ ਜੀ। ਅੱਛਾ ਜੀ। ਬਾਕੀ ਸੀਨੀਅਰ ਪਲੇਅਰ ਜਿਹੜੇ ਵੀ ਸਾਰੇ ਉਸਤਾਦ ਨੇ ਸਾਡੇ। ਹਾਂਜੀ। ਉਹਨਾਂ ਦੀ ਅਸੀਂ ਇੱਜ਼ਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜਿਹੜੀ ਵੀ ਕੋਈ ਚੰਗੀ ਚੀਜ਼ ਦੱਸਦਾ ਉਸਤਾਦ ਹੀ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜਾ ਸੀਨੀਅਰ ਪਲੇਅਰ ਹੁੰਦਾ ਜੀ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਉਹਦੀ ਇੱਜ਼ਤ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਅੱਛਾ 2007 ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਆਰਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਭਰਤੀ ਹੋਏ ਜੀ? 2006 ਦੇ ਵਿੱਚ ਜੀ। ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਸੀਂ ਆਰਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹੇ ਜੋਬ ਵੀ ਕੀਤੀ ਨਾਲ ਗੇਮ ਵੀ ਕੀਤੀ ਅਤੇ ਤੁਸੀਂ 482 ਗਾਬੇ ਜਗਰਾਵਾਂ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਕੋਚਿੰਗ ਤੁਸੀਂ ਕਦੋਂ ਸਟਾਰਟ ਕੀਤੀ ਜੀ? ਇਹ ਮੈਂ ਤਕਰੀਬਨ 4-5 ਸਾਲ ਮੈਂ ਕੀਤੀ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰਾਈ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਜਗ੍ਹਾ ਥੋੜ੍ਹੀ ਸੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਫਿਰ ਇੱਥੋਂ ਮੈਂ ਗਰਾਊਂਡ 483 ਗਾਹਬੇ ਲੈ ਗਿਆ ਮੌਲਾ ਕਬੱਡੀ ਕਲੱਬ ਬਣਾਇਆ। ਫਿਰ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜਿਹੜੇ 5 ਮੁੰਡੇ ਮੇਰੇ ਆਰਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਖੇਡ ਰਹੇ ਇਸ ਟਾਈਮ ਨੈਸ਼ਨਲ ਲੈਵਲ 'ਤੇ ਵੀ ਖੇਡ ਰਹੇ ਆ ਆਪਦੇ ਜਿਹੜਾ ਉਸੇ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਪਲੇਅਰ ਹੋਇਆ 86 ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹ ਦੂਸਰਾ ਮੁੰਡਾ ਸਾਡਾ ਸੀ ਦੂਸਰਾ ਵਸੀਮ ਮੁੰਡਾ ਹਾਂਜੀ 4 ਮੁੰਡਿਆਂ ਨੇ ਹੋਰ ਟ੍ਰਾਇਲ ਦਿੱਤੇ ਆ ਆਬਦ ਮੁੰਡਾ ਇਹਦਾ ਭਾਈ ਜਿਹੜਾ ਦੂਸਰਾ ਅਹਿਮਦ ਪਰਮਾਨਾ ਜੀ ਠੀਕ ਆ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੱਦੂ ਸਾਡਾ ਮੁੰਡਾ ਕਾਸੀ ਦਾ ਅੱਛਾ ਜੀ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਾਮੀ ਮੁੰਡਾ ਬਾਬਰ ਮੁੰਡਾ ਮਤਲਬ ਸਾਰੇ ਮੁੰਡੇ ਮੇਰੇ ਆਰਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆਏ ਅੱਛਾ ਜਿਹੜੇ ਮੈਂ ਉਸ ਗਰਾਊਂਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰਵਾ ਕੇ ਆਰਮੀ ਨੂੰ ਦਿੱਤੇ ਆ ਅਤੇ ਆਬਦ ਭਾਈ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਜੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਏ ਤੁਹਾਡੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਅਕੈਡਮੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜੁਆਇਨ ਕੀਤੀ ਜੀ? ਇਹ ਮੇਰੇ ਕੋਲ ਜਿਹੜਾ ਵੱਡਾ ਹਮਦ ਸੀ ਨਾ ਪਹਿਲਾਂ ਉਹ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰਦਾ ਸੀ ਸਰਕਲ ਦੀ। ਅੱਛਾ ਇਹ ਗਜਰਾਵਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜੀ? ਗਜਰਾਵਾਂ ਦੇ ਵਿੱਚ। ਅੱਛਾ ਜੀ। ਫਿਰ ਇਹ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਵੈਸੇ ਆਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਇਹਨੇ ਆ ਜਾਣਾ ਬਹਿ ਕੇ ਚੱਲ ਜਾਣਾ ਦੇਖ ਦੁੱਖ ਕੇ ਇਹ ਆ ਕਿ ਪਿੱਛੋਂ ਪੱਠੇ ਪੁੱਠੇ ਵੀ ਇਹ ਪਾਉਂਦਾ ਸੀ ਅਤੇ ਉਹ ਵੱਡਾ ਜਿਹੜਾ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਆਉਂਦਾ ਸੀ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਫਿਰ ਧਾਰਾਂ ਵੀ ਕੱਢਣੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ ਇਹਨੇ ਇਹ ਚੱਲ ਜਾਂਦਾ ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਤੂੰ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਆਇਆ ਕਰ ਇਹਨੇ ਕਿਹਾ ਉਸਤਾਦ ਜੀ ਮੈਂ ਮਜ਼ਾ ਦੀਆਂ ਧਾਰਾਂ ਵੀ ਕੱਢਣੀਆਂ ਅਤੇ ਘਰ ਕੰਮ ਵੀ ਹਮਦ ਇੱਥੇ ਆ ਜਾਂਦਾ ਅਤੇ ਮੈਂ ਪਿੱਛੋਂ ਇਕੱਲਾ ਹੀ ਹੁੰਦਾ। ਅੱਛਾ ਜੀ। ਅਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਆਉਣਾ ਲੈ ਕੇ ਚੱਲ ਜਾਣਾ ਜਿਹੜਾ ਚੰਗਾ ਮੁੰਡਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਮੈਂ ਘਰ ਜਾਂਦਾ ਸਪੈਸ਼ਲ। ਠੀਕ ਜੀ। ਉਹਨੂੰ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਯਾਰ ਤੂੰ ਕਬੱਡੀ ਖੇਡਿਆ ਕਰ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਉਹਦੇ ਮਾਂ ਬਾਪ ਨੂੰ ਪੁੱਛਦਾ ਜਾ ਕੇ ਕਬੱਡੀ ਖੇਡੇਗਾ ਇਹ ਉਹਨੇ ਹੀ ਸਾਡਾ ਕੰਮ ਦਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਿਹਨਤ ਤਰਲਾ ਕਰਕੇ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦਾ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰਵਾਉਂਦਾ ਉਹਨੂੰ ਅਤੇ ਇੱਦਾਂ ਹੀ ਇਹ ਆਬਦ ਸੀ ਅਤੇ ਘਰ ਆ ਕੇ ਇੱਦਾਂ ਆਬਦ ਨੂੰ ਲਿਜਾਣਾ ਮੈਚ ਖਿਲਾਉਣੇ ਨਾਲ ਨਾਲ ਲਿਜਾ ਕੇ ਖੁਦ ਆਪਣੇ ਮੋਟਰਸਾਈਕਲ 'ਤੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਖਿਲਾਉਣਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ। ਠੀਕ ਜੀ। ਹਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਆਰਮੀ ਦੀਆਂ ਭਰਤੀਆਂ ਆਈਆਂ ਅਤੇ ਇੱਕ 36 ਦਾ ਕਰਨਲ ਆਇਆ ਸੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਯੂਨਿਟ ਇੱਥੇ ਮੇਰੇ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਮੁੰਡੇ ਮੈਨੂੰ ਦੇ ਮੇਰੇ ਹਾਲਾਂਕਿ ਕੈਂਪ ਲੱਗਾ ਸੀ ਮੇਰੇ ਮੁੰਡੇ ਆਪਣੇ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਕਬੱਡੀ ਦੇ ਸਾਰੇ ਆਤੀ ਸ਼ਾਨੀ ਹੁਣ ਵੀ ਆਰਮੀ ਮਾਰਸ਼ਲ ਆਤੀ ਵੀ ਆਰਮੀ ਖੇਡਿਆ ਹਾਂਜੀ ਸ਼ਾਨੀ ਵੀ ਆਰਮੀ ਖੇਡਿਆ ਹੁਣ ਵੀ ਕੈਂਪ 'ਚ ਗਏ ਆ ਕਾਮੀ ਮੁੰਡਾ ਵੀ ਕੈਂਪ 'ਚ ਗਿਆ 4-5 ਮੁੰਡੇ ਕੈਂਪ 'ਚ ਆ ਹੁਣ ਸਾਡੇ ਆਰਮੀ ਦੇ। ਅੱਛਾ ਜੀ। ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਇਹ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਆਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ ਇੱਕ ਦਿਨ ਛੱਡ ਕੇ ਦੋ ਦਿਨ ਛੱਡ ਕੇ ਇੱਦਾਂ ਇਹਨੇ ਛੁੱਟੀਆਂ ਕਰਨੀਆਂ ਫਿਰ ਮੈਂ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਡਾਂਟਣਾ ਇਹਨੂੰ ਕਿ ਨਹੀਂ ਕਿਉਂ ਲੇਟ ਕਿਉਂ ਹੋ ਗਿਆ ਗਰਾਊਂਡ ਜੀ ਉਸਤਾਦ ਜੀ ਮੈਂ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਕਿ ਇੱਕ ਮਰਬੇ ਦੀ ਬਾਈ ਆ ਅਤੇ ਮੁੰਡਾ ਬੜਾ ਚੰਗਾ ਸੀ ਕੰਮ ਵੀ ਇਹੀ ਕਰਦਾ ਸੀ ਸਾਰਾ ਸਾਰੇ ਘਰ ਦਾ ਕੰਮ ਕਰਕੇ ਫਿਰ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਆਉਣਾ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰਨੀ ਫਿਰ ਟ੍ਰਾਇਲ ਜਿੱਦਣ ਉਹ ਇੱਕ ਸੁਸੀ ਉਸਤਾਦ ਜੀ ਟ੍ਰਾਇਲ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜੀ ਸਰਕਲ ਸਟਾਈਲ 'ਚ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰਦਾ ਸੀ ਨਾ ਜੀ? ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਸਰਕਲ ਸਟਾਈਲ 'ਚ ਕਰਾਉਂਦਾ ਰਿਹਾ ਫਿਰ ਏਸ਼ੀਅਨ ਸਟਾਈਲ 'ਚ ਇਹਨੂੰ ਕਰਾਈ ਫੋਟੋਵਰਕ ਦੱਸਦਾ ਰਹਿੰਦਾ ਕਾਨੂੰਨ ਜਿਹੜੇ ਏਸ਼ੀਅਨ ਸਟਾਈਲ ਦੇ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਦੱਸੇ ਸੀ ਇਹਨੂੰ ਸਾਰੇ। ਅੱਛਾ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਏਸ਼ੀਅਨ ਸਟਾਈਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੰਨੇ ਇਹਦੇ ਜੇ ਕਾਨੂੰਨ ਹੁੰਦੇ ਆ ਜੋ ਵੀ ਉਹਦੇ ਕਮਾ ਚੱਲਦੇ ਉਹਦੇ ਜ਼ਿਆਦਾ ਟਕਨੀਕ ਦੀ ਟਕਨੀਕ ਆ ਕਬੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਏਸ਼ੀਅਨ ਸਟਾਈਲ ਦੇ ਵਿੱਚ। ਅੱਛਾ ਭਰਤੀ ਹੋਣ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਜ਼ਿਆਦਾ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਤੁਹਾਡੀ ਏਸ਼ੀਅਨ ਸਟਾਈਲ ਦੀ ਜਾਂ ਸਰਕਲ ਸਟਾਈਲ ਦੀ? ਸਰਕਲ ਦੀ ਜ਼ਿਆਦਾ ਸੀ ਏਸ਼ੀਅਨ ਦੀ ਅਸੀਂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸਾਰੇ ਮੁੰਡੇ ਜਿੰਨੇ ਮੇਰੇ ਸਰਕਲ ਦੇ ਏਸ਼ੀਅਨ ਵੀ ਕਰਦੇ ਆ। ਅੱਛਾ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਅਸੀਂ 2 ਘੰਟੇ ਏਸ਼ੀਅਨ ਸਟਾਈਲ ਨੂੰ ਕਬੱਡੀ ਖੇਡੀ ਦੀ ਹੈ
ਕਦੀ ਇੱਕ ਦਿਨ ਜ਼ਿਆਦਾ ਖੇਡ ਲਈਦੀ ਆ ਸਰਕਲ ਖੇਡ ਲਈਦੀ ਆ ਜ਼ਿਆਦਾ ਜਾਨੀ ਸਰਕਲ ਖੇਡੀ ਜਾਂਦੀ ਏਸ਼ੀਅਨ ਕੱਪ ਸਾਡੇ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਸਰਕਲ ਜ਼ਿਆਦਾ ਖੇਡੀ ਜਾਂਦੀ ਆ ਇੱਕ ਏਸ਼ੀਅਨ ਮੈਂ ਜਿਹੜੀ ਖੜਾਉਂਦਾ ਨਾ ਆਰਮੀ ਲੈਵਲ ਤੱਕ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਪਹੁੰਚਾਉਂਦਾ ਅੱਛਾ ਜੀ ਤੇ ਇਹ ਸਰਕਲ ਦੇ ਵਿੱਚ ਆਬਦ ਭਾਈ ਸਟਾਪ ਲੈਣ 'ਚ ਹੁੰਦੇ ਸੀ ਜਾਂ ਰੇਡ ਪਾਉਂਦੇ ਸੀ ਰੇਡ ਪਾਉਂਦੇ ਸੀ ਅੱਛਾ ਤੇ ਉਹ ਕੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਸੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਜੀ ਉਦੋਂ ਵਜ਼ਨ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੋਈ 60 ਕਿਲੋ ਹੋਣਾ ਜੀ 65 ਕਿਲੋ ਵਜ਼ਨ 65 ਕਿਲੋ 'ਚ ਜੀ ਅਸੀਂ ਨਾਲ ਨਾਲ ਦੇ ਪਿੰਡਾਂ ਸਾਰੇ ਕੱਪ ਚੱਕਦੇ ਰਹੇ 65 ਕਿਲੋ ਜੀ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਦੂਰ ਦੂਰ 65 ਕਿਲੋ ਜੀ ਦੂਸਰ ਕੋਡੀ ਪਾਉਂਦੇ ਸੀ ਜੀ ਐਨ ਅੱਛੀ ਦੂਸਰ ਕੋਡੀ ਪਾਉਂਦਾ ਸੀ ਅੱਛਾ ਜੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਖੇਡਦਾ ਸੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਖੇਡਦਾ ਸੀ ਅੱਛਾ ਜੀ ਤੁਸੀਂ ਏਸ਼ੀਅਨ ਸਟਾਈਲ ਦੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਜੀ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਦੱਸਿਆ ਆਮ ਰੁਟੀਨ 'ਚ ਹੀ ਕਰਵਾਉਂਦੇ ਸੀ ਜਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖਦੇ ਸੀ ਇਹ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਸੀ ਏਸ਼ੀਅਨ ਸਟਾਈਲ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂ ਇਹਦੇ 'ਚ ਲਚਕ ਬਹੁਤ ਹੀ ਹੈ ਜਿਸਮ ਬਹੁਤ ਲਚਕ ਵਾਲਾ ਸੀ ਫਲੈਕਸੀਬਲ ਸੀ ਇਹਦੀ ਬਾਡੀ ਬਾਡੀ ਇਹਦੀ ਅਸੀ ਸੀ ਕਿ ਏਸ਼ੀਅਨ ਸਟਾਈਲ 'ਚ ਕਾਮਯਾਬ ਜਦੋਂ ਟ੍ਰਾਇਲ ਹੋਏ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ 2 ਮਹੀਨੇ ਇਹਨੂੰ ਪੂਰੀ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਦਿੱਤੀ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਰਾਤ ਦਿਨ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਨਾ ਇੱਕ ਕਰਕੇ ਰੱਖਿਆ ਤੇ ਮੁੰਡਾ ਜਦੋਂ ਗਿਆ ਟ੍ਰਾਇਲ ਜਾ ਕੇ ਸਿੱਧਾ ਜਾ ਕੇ ਟ੍ਰਾਇਲ ਦੇ ਕੇ ਪਾਸ ਹੋ ਗਿਆ ਟ੍ਰਾਇਲ ਕਿਹੜੇ ਸੈਂਟਰ 'ਚ ਕਰਵਾਇਆ ਸੀ ਤੁਸੀਂ ਜੀ ਇਹ ਮਰਦਾਨ ਗਿਆ ਸੀ ਅੱਛਾ ਜੀ ਤੇ ਉਹ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਟ੍ਰਾਇਲ ਵਾਸਤੇ ਲੈ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਭੇਜਿਆ ਕੋਈ ਇਹਨਾਂ ਦੀ ਫੈਮਿਲੀ ਨੇ ਕੋਈ ਰੈਜ਼ਿਸਟੈਂਸ ਕੀਤੀ ਜੀ ਕੋਈ ਮਜ਼ਾਮਤ ਕੀਤੀ ਜੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਾਲਾ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਅਸੀਂ ਆਰਮੀ 'ਚ ਨਹੀਂ ਭੇਜਣਾ ਤੇ ਮੈਂ ਮੇਰੀ ਕਾਫਸ ਸੀ ਕਿ ਮੁੰਡਾ ਵਜ੍ਹਾ ਕੀ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੋਈ ਖਿਆਲ ਹੋਰ ਮਹਿਕਮੇ ਦਾ ਸੀ ਜਾਂ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੋਈ ਨੌਕਰੀ ਨਹੀਂ ਸੀ ਕੰਮ ਇਦਾਂ ਦਾ ਸੀ ਕੰਮ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸੀ ਮੁੰਡਾ ਕੰਮ ਬਹੁਤ ਕਰਦਾ ਸੀ ਘਰ ਦੇ ਇੱਕ ਮਰਬੇ ਦੀ ਆ ਛੋਟੇ ਮੁੰਡੇ ਤਾਂ ਹੁਣ ਵੱਡੇ ਹੋਏ ਆ ਹਾਂਜੀ ਉਹ ਸਾਰਾ ਘਰ ਦਾ ਕੰਮ ਉਹਦੇ ਸਿਰ ਤੇ ਸੀ ਵਾਲਦ ਸਾਹਿਬ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਥੋੜੇ ਮਜ਼ਦੂਰ ਟੈਪ ਵੀ ਆ ਭਾਰੇ ਆ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਇੱਕ ਮਰਬੇ ਦੀ ਵਾਹੀ ਕਰਦਾ ਸੀ ਉਹ ਅੱਛਾ ਜੀ ਤੇ ਪੱਠੇ ਪਾਣੇ ਉਹਨੇ ਸਾਰਾ ਕੰਮ ਉਹਦੇ ਸਿਰ ਤੇ ਸੀ ਸਾਰਾ ਉਹ ਇਸ ਕਰਕੇ ਕਹਿੰਦੇ ਨਹੀਂ ਸਾਡਾ ਨਾ ਜਿਹੜਾ ਕੰਮ ਪਹਿਲਾਂ ਸਾਨੂੰ ਬਾਕੀ ਕੰਮ ਬਾਅਦ 'ਚ ਆ ਠੀਕ ਜੀ ਉਹ ਮੈਂ ਆਪਣੇ ਤੌਰ 'ਤੇ ਆਪਣੇ ਦਿਮਾਗ ਨਾਲ ਕਿ ਮੁੰਡਾ ਖੇਡੇਗਾ ਅੱਗੇ ਜਾ ਕੇ ਠੀਕ ਆ ਨਾ ਇਹ ਕੰਮ ਤਾਂ ਹੁੰਦੇ ਰਹਿਣੇ ਆ ਇਹ ਇੱਕ ਬੰਦੇ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਣ ਜਾਏਗੀ ਠੀਕ ਆ ਇੱਕ ਨੌਕਰੀ ਜਿਹੜੀ ਇੱਕ ਜ਼ਿੰਦਗੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਬੰਦੇ ਦੀ ਹਾਂਜੀ ਉਹ ਨੌਕਰੀ ਮੈਂ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਤੂੰ ਜਾਣਾ ਨੌਕਰੀ 'ਤੇ ਠੀਕ ਜੀ ਫਿਰ ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਮੇਰਾ ਆਬੂ ਨਹੀਂ ਮੰਨਦਾ ਮੈਂ ਪੁੱਤਰ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਤੂੰ ਮੈਂ ਕੋਲੋਂ ਕਰਾਇਆ ਜਿੱਦਾਂ ਵੀ ਜੋ ਵੀ ਮੈਂ ਆਪਣੇ ਕੋਲੋਂ ਕਰਕੇ ਭੇਜਿਆ ਨੇ ਮੈਂ ਆਰਮੀ ਜਾਣਾ ਠੀਕ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਮੇਰੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਕਬੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਮੁੰਡੇ ਸਾਰੇ ਆਰਮੀ ਨੂੰ ਮੈਂ ਦਿੱਤੇ ਆ ਸਾਰੇ ਕਮ ਸੇ ਕਮ 17-18 ਮੁੰਡੇ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਇਸ ਟਾਈਮ ਆਰਮੀ 'ਚ ਖੇਡ ਰਹੇ ਮੇਰੇ ਇਸੀ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਜਾ ਕੇ ਖੇਡ ਰਹੇ ਸਹੀ ਜੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਆਵਦ ਵੀ ਅੱਲਾ ਪਾਕ ਨੇ ਜਨਰਲ ਜਗ੍ਹਾ ਦਾ ਸ਼ਹੀਦ ਹੋਇਆ ਮੁਲਕ ਦੀ ਖਾਤਰ ਤੇ ਇਹਨੇ ਸਤਾ ਜੀ ਆਬਦ ਭਾਈ ਨੇ ਟੂਰ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਕੀਤੇ ਸੀ ਜੀ ਦੁਬਈ ਦਾ ਕੀਤੇ 2 ਟੂਰ ਇੰਡੋਨੇਸ਼ੀਆ ਦਾ ਕੀਤਾ ਫਿਰ ਪਾਕਿਸਤਾਨ ਸੁਪਰ ਲੀਗ ਹੋਈ ਨੈਸ਼ਨਲ ਹੋਈ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਪਰਫਾਰਮੈਂਸ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਅੱਛਾ ਰਿਸਪੌਂਸ ਕਿਹੜੇ ਸੀਜ਼ਨ ਦਾ ਕਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਦਾ ਮਿਲਿਆ ਜੀ ਇੰਡੋਨੇਸ਼ੀਆ ਸਹੀ ਖੇਡਿਆ ਹੈ ਇੰਡੋਨੇਸ਼ੀਆ ਗੋਲਡ ਹੋ ਕੇ ਆਇਆ ਹੈ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਉਹ ਗੋਲਡ ਮੈਡਲ ਮੇਰੇ ਗਲ 'ਚ ਲਿਆ ਕੇ ਪਾਇਆ ਨੇ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂ ਆਇਆ ਤੇ ਮੇਰੇ ਗਲ 'ਚ ਲਿਆ ਕੇ ਪਾਤਾ ਨੇ ਕਿ ਉਸਤਾਦ ਜੀ ਮੈਂ ਮੈਡਲ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਪੁੱਤਰ ਤੇਰਾ ਹੈ ਨਹੀਂ ਉਸਤਾਦ ਜੀ ਮੇਰੇ ਗਲ 'ਚ ਲਾਂਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਅੱਛਾ ਜੀ ਫਿਰ ਮੈਂ ਬੜੀ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਫੜ ਕੇ ਇਹਦੇ ਗਲ 'ਚ ਪਾਇਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਪੁੱਤਰ ਤੇਰਾ ਹੈ ਬਹੁਤ ਮਸਲਾ ਨਾ ਇਹ ਤਾਬੇਦਾਰ ਬਹੁਤ ਸੀ ਬਹੁਤ ਜਦੋਂ ਇਹ ਇੰਡੋਨੇਸ਼ੀਆ 'ਚੋਂ ਆਇਆ ਇੱਕ ਉਸਤਾਦ ਨੂੰ ਵੀ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹਦਾ ਸ਼ਾਗਿਰਦ ਉਹਦੀ ਅਕੈਡਮੀ ਦਾ ਸਟੂਡੈਂਟ ਉੱਥੇ ਇੱਕ ਆਪਣੀ ਕਾਰਗਰਦਗੀ ਪੇਸ਼ ਕਰਕੇ ਆਇਆ ਅਤੇ ਫਿਰ ਉਹਨੇ ਆ ਕੇ ਜਿਹੜਾ ਉੱਥੋਂ ਅਵਾਰਡ ਮਿਲਿਆ ਉਹ ਵੀ ਤੁਹਾਡੀ ਝੋਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਲਿਆ ਕੇ ਪਾਤਾ ਅਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਉਦੋਂ ਕੀ ਤਾਸਰਾ ਸੀ ਤੁਸੀਂ ਕੀ ਮਹਿਸੂਸ ਕਰਦੇ ਸੀ ਉਦੋਂ ਖੁਸ਼ ਹੋਇਆ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਖੁਸ਼ ਹੋਇਆ ਇੱਦਾਂ ਦੇ ਸਟੂਡੈਂਟ ਬਹੁਤ ਘੱਟ ਲੱਗਦੇ ਆ ਨਹੀਂ ਤਾਂ ਜਿਹੜੇ ਸੁਪਰ ਸਟਾਰ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਨਾ ਮੈਂ ਕਈ ਦੇਖ ਵੀ ਰਿਹਾ ਨਾ ਨਹੀਂ ਕਈ ਦੇਖ ਰਿਹਾ ਉਹ ਸਾਈਡ 'ਤੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਜਿੱਧਰ ਕੋਈ ਸੂਰਜ ਚੜ੍ਹਦਾ ਹੁੰਦਾ ਉੱਧਰ ਨੂੰ ਚੱਲ ਜਾਂਦੇ ਆ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਨਹੀਂ ਇਹ ਮੁੰਡੇ 'ਚ ਇਹ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ ਸੀ ਹੈ ਅਤੇ ਮੁੰਡਾ ਜਦੋਂ ਛੁੱਟੀ ਆਉਣਾ ਨੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆਉਣਾ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਲਾਂਕਿ ਮੈਂ ਸਟਾਫ ਦੇ ਘਰ ਆਉਣਾ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆਉਣਾ ਸਾਹ ਜੀ ਕਿੱਥੇ ਫੋਨ ਕਰਨਾ ਵਾਰ ਵਾਰ ਉੱਧਰ ਮੈਚ ਹੋਇਆ ਇੰਡੋਨੇਸ਼ੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਸੁਬਹਾ ਸੁਬਹਾ ਮੈਨੂੰ ਫੋਨ ਕੀਤਾ ਉਹਨੇ ਸਾਹ ਜੀ ਦੁਆ ਕਰਨੀ ਆ ਅੱਜ ਆਰਾਮ ਨਾਲ ਮੈਚ ਆ ਹਾਂਜੀ ਆਰਾਮ ਨਾਲ ਮੈਚ ਆ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਉਹਨੇ ਵਾਇਸ ਮੈਸੇਜ ਕਰਨੇ ਵੀ ਸਾਹ ਜੀ ਦੁਆ ਕਰਨੀ ਮੈਂ ਅੱਲਾ ਪਾਕ ਖੈਰ ਕਰੇਗਾ ਸਾਡੀਆਂ ਦੁਆਵਾਂ ਨਾਲ ਸੀ ਹੁਣ ਵੀ ਅਸੀਂ ਅੱਲਾ ਪਾਕ ਤੋਂ ਦੁਆ ਹੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਅੱਲਾ ਪਾਕ ਨੂੰ ਜੰਨਤ 'ਚ ਜਗ੍ਹਾ ਦੇਵੇ ਅਤੇ ਬਾਕੀ ਕਬੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਨਾਂ ਬਦ ਪੈਦਾ ਕੀਤਾ ਉਹਨੇ ਅਤੇ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਫਕਰ ਆ ਮੁਲਕ ਦੀ ਖਾਤਰ ਜਾਨ ਦਿੱਤੀ ਆ ਇਹ ਵੀ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਫਕਰ ਆ ਸਰ ਜੀ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਕਲੱਬ ਤਿਆਰ ਕਰਦੇ ਆ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰਵਾਉਂਦੇ ਆ ਆਪਣਾ ਕੀਮਤੀ ਟਾਈਮ ਦਿੰਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗੁਰ ਦੱਸਦੇ ਆ ਔਰ ਫਿਰ ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਨਤ ਦਾ ਸਮਰ ਅੱਲਾ ਦੀ ਜ਼ਾਤ ਨੇ ਦਿੱਤਾ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਬੇਟਾ ਜਾ ਕੇ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਸਤਹ ਦੇ ਉੱਤੇ ਆਲਮੀ ਸਤਹ 'ਤੇ ਖੇਲਿਆ ਔਰ ਉਹਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਨਾਮ ਰੋਸ਼ਨ ਕੀਤਾ ਆਲਮੀ ਸਤਹ 'ਤੇ ਮਹਿਕਮੇ ਦਾ ਨਾਮ ਰੋਸ਼ਨ ਕੀਤਾ ਅਤੇ ਇਸ ਵੇਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਮਹਿਕਮੇ ਨੇ ਮਹਿਕਮੇ ਤੋਂ ਹਟ ਕੇ ਇੱਕ ਕਬੱਡੀ ਫੈਡਰੇਸ਼ਨ ਨੇ ਕੋਈ ਸਪੋਰਟ ਕੀਤਾ ਜੀ ਇਹ ਕਬੱਡੀ ਫੈਡਰੇਸ਼ਨ ਨੇ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਸਪੋਰਟ ਕੀਤਾ ਸਟੂਡੈਂਟ ਨੂੰ ਮੇਰੇ 5 ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਆਰਾਮ ਦੇ ਗਿਆ ਇੱਥੇ ਘਰ ਆਏ ਸੀ ਸਾਰੇ ਰਾਣਾ ਸਰਵਰ ਸਾਹਿਬ ਗਲਾਨੀ ਸਾਹਿਬ ਤੇ ਗੁੱਜਰ ਹਾਂਜੀ ਠੀਕ ਹੈ ਸਾਰੇ ਆਏ ਸੀ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਦਾ
मेरी कोई वो नहीं है कि मैं ग्राउंड के जोड़े मुंडे सिखाना कबड्डी आर्मी दे रहे सारों, ठीक है ना, कि यही पिंडा के मुंडे अभी कड के ले जाते हैं अपने खुद ही जाके करवा के उन्होंने ट्रेनिंग करवाई मैच खिला के करवाई दी सारी जाप। अच्छा जी, हाँ जी। तो हूँ इस वेले तो आर्मी के दसिया 16 से 17 बच्चे खेलते हैं, कोई नंबर पहले नंबर जी खेलता अबत की तरह जी एशियन स्टाइल अबत तो अलावा भी कोई आया जी? अबत के अलावा मुंडे अति अशानी आर्मी च खेले है एशियन स्टाइल जी। अबत हामद मुंडा माशाला खेल के आया भराई भाई वह भी इंटर यूनिट खेल के आया, यह भी स्टूडेंट है मेरा, ये भी ए बच्चा ठीक है ना, ये बड़ा भाई है ठीक है, ये हूँ आर्मी खेड के आया माशाला अपनी इंटर यूनिट के बेस्ट प्लेयर भी होया, ये सर्कल का बड़ा अच्छा प्लेयर है, पहला मेरे को ये स्टूडेंट होंदा सी। अच्छा जी, वो तो बाद च आया सब ठीक जी। तो एशियन स्टाइल भी सिखाई इन्होंने? एशियन स्टाइल भी जानता है मेरे जिन्ने प्लेयर थोड़ा मैं पहला भी दसा सारे एशियन स्टाइल जानते हैं, सारे प्लेयर एशियन स्टाइल भी जानता। हूँ कैंप च भी सी एक कोरोना की वजह ने मुंडा बस थोड़ा जहा मसले मसायल बने रहे, इंशाला प्लेयर बहुत अच्छा हूँ भी मेहनत कर रहा बहुत ज़्यादा इंशाला सलाह देगा। तो थोड़े क्लब वास्ते कोई थोड़े इलाके के लोगों ने जां फेडरेशन ने जां महकमे ने कोई स्पॉन्सरशिप कोई सपोर्ट किया जी? नहीं मेरे क्लब वास्ते किसी ने कोई नहीं, मेरे क्लब वास्ते किसी ने सपोर्ट नहीं किया, मैं खुद ही सपोर्ट करता जो भी जिन्ना योग हो सकता, मैं खुद जाके अपना टाइम कढ़ के इन्हों लिजा के पिंड खिला के चंगे मुंडियां नूं महकमे च करांदा, बस मैं मेरा कोई होर बंदा सपोर्ट नहीं करता। अच्छा, मैं खुद ही सपोर्ट करता। तो ये तुम कि खुशी फील करते हो कि तुम एक बच्चे फटते हो और उन्होंने कबड्डी सिखा के तो महकमे भर्ती करा देंगे, वो अपनी फैमिली भी फाइनैंशियल सपोर्ट करन के काबिल हो जाता, उस एबिलिटी आ जाती है और वो अपनी गेम में भी डिवेलप करता, वह घर का निजाम भी चल जाता। कबड्डी कबड्डी का बधाई यह है कबड्डी प्रमोट इन्हों कहा जाता, कबड्डी प्रमोट करनी तो रोज़गार भी जरूरी है। हाँ जी ठीक है, असं अगर कबड्डी बच्चे ले जाके सिखा के उन्होंने अगर वो बेचारे की बैकग्राउंड घरों खाने ना हो, नौकरी ना जॉब ना हो, किन्ने दिन कौड़ी खेडेगा? थोड़ी दिन खेडेगा ना जी जी ठीक है। सब तो पहला मेरी यही काबिश होंगी कि मुंडा महकमे जाए, हूँ भी माशाला जगरावान के मुंडे ने तिना ट्रायल दिए आर्मी के। अच्छा जी, और माशाला फर्स्ट लिस्टा के नाम उन्होंने अल्लाह के हुक्म उन्होंने भी लैटर आ जाएंगे इंशाल्लाह। तो मेरी यही काबिश होंगी कबड्डी एक ज़्यादा देर नहीं होंगी, पाकिस्तान के बड़े पुराने प्लेयर आ शीरा, मैं इनका बड़ा शुक्रगुजार है साढ़े को आए ठीक है ना, इन्होंने बहुत तकड़ी कबड्डी खेडी है ठीक है, इन्होंने पता कबड्डी की जी एंड कबड्डी का किन्नी देर कबड्डी का एंड आ, कबड्डी चंद दिन की होंगी। सब तो पहला रोज़गार जरूरी है कबड्डी के, फिर बंदा लंबे अरसे तक कबड्डी खेड सकता नाम पैदा कर सकता। मेरी काविश यही है कि मुंडा जोड़ा खेडे उन्हें नौकरी मिलनी चाहिए है, उदू रोज़गार मिलना चाहिए, इनू कहने कबड्डी प्रमोट। अच्छा उस्ताद जी, टाइम की भी थोड़ी जी नज़ाकत आ, मेहमाना का भी सिलसिला तो फिर वो ख़त्म का सिलसिला होना जी इतने, तो आप अपनी गुफ्तगू में जरा वाइंड अप करते हुए तो लास्ट से तुम सूँ यह गल दसो कि जोड़े साढ़े सुन रहे हैं मित्र जोड़े प्रमोट भी करते हैं कबड्डी के प्रमोटर्स भी और कबड्डी के कोचिज भी कबड्डी के खिलाड़ी भी, तुम सारियां की पैगाम दोगे खिलाड़ियों उस्तादा कोच साहबान और जोड़े प्रमोटर ने उन्होंने तुम की पैगाम दोगे जी? मैं ये पैगाम दिना कि बहुत वधिया गल है, अच्छे कबड्डी के प्रमोटर आ कबड्डी प्रमोट कर रहे, उनका बहुत शुक्रिया, और मैं देख भी रहा बहुत अच्छे लोग जो कबड्डी प्रमोट कर रहे हैं, कुछ लोग कबड्डी खराब भी कर रहे, उन्होंने लेके ना चलो तुम अच्छे बंद ला लेके चलो जे कबड्डी लेके जाते अगे कबड्डी बधाते हैं बच्चों लिजा के कबड्डी सिखाते हैं, एक होंगे ना शिगिरत पर जाके एक उधरों ग्राउंड जो किसी होर का शिगिरत हों उ हाथ मार देंगे, वो एक बाप का नहीं हों फिर दूसरे का नहीं हो सकता, ये गल पक्की है जी ठीक है ना। वो मुंडा तैयार करो जो ताबेदार भी हो, सीनियर प्लेयर की इज्जत भी करे ठीक है, अगे अगले जोड़ा ना अगले हकामात वास्ते तैयार हो। बाकी कबड्डी देशक चैनल वाले का बहुत शुक्रिया, ये साढ़े को आए, इन्होंने सारिया गल्ला जिन्हें भी आवाम चढ़ते पंजाब वाले लेंदे पंजाब वाले जिन्हें वीर जुड़े हुए हैं ठीक है, इन्हों का बहुत शुक्रिया भाई, ये साढ़े को आए भाई शीरा आया साढ़े को, भाई शकी दूसरा अपना की कहने छोटा चिश्ती, हाँ छोटा चिश्ती आया साढ़े को माशाल्लाह बहुत अच्छा सुपर स्टार है साढ़े लगा यूट्यूब चैनल का, राजा वसीम आया ठीक है, अब्दुरमान आया तुसी आए, बहुत शुक्रिया थोड़ा। यह कबड्डी जी है ना कबड्डी अच्छे तरीके ने लेके चलन, बस कबड्डी की लड़ाई ना कर, कबड्डी सियासत ना कर, दोस्ती है ना जिदा असी बह गए है दोस्ती होंगी है, असी मैं कहीं देखे लोग ग्राउंड के दोस्ती करते हैं उस ग्राउंड मिल जाते हैं, वो दोस्ती नहीं होंगी, दोस्ती यह होंगी असं कट्ठे बह गए कट्ठे बह के पानी पीता रोटी पानी खादा, इनू कहें दोस्ती, इनू कहें तलक, ग्राउंड के तलक ना रखो, ग्राउंड के कबड्डी तक हद तक रखो, सियासत में बाहर रखो कबड्डी तक ना रखो,
साढ़े पिंडा की गेम चको वजन तो कौड़ी थोड़ी तह लेके आओ पिंडा की कबड्डी तह हो अगर तुम वजना तो कौड़ी खेलनी है वो 65 किलो 60 किलो मुंडे पिंड ज पिंड लेवल पर खेलणगे वो तह लेवल पर नहीं खेलणगे पिंड तो कबड्डी उठती इदा कि तुम सियासत चको ग्रुपबाजिया ने छोड़ो पिंडा के कई इस तरह के लोग मैं देख रहा कि ग्रुपबाजिया दो दो तीन तीन टीम बनी हुई उ एक टीम बन के खेडन सारे हाँ तो उस तो बाद चीज़ा लेकर चलने एक एक बंदा जरा कबड्डी लेकर चले पिंडा के एक एक टीम बने ओपन जड़े आ एक एक दो दो पाओ पिंड के मुंडे मौका मिले खेलने वास्ते एक क्लब सिस्टम भी ठीक आ बहरहाल बड़े जे प्रमोटर क्लब बनाए आ ठीक है बड़ी वधिया गल है उत्ती उतली सतह तक होने चाहिए पिंड लेवल से जो मैच होने चाहिए है ना वो होने चाहिए आ कि इंटर देखो ना पिंड के मुंडे इंटरनेशनल नैशनल लेवल के मुंडे नहीं खेड सकते उन्होंने थोड़ा उन्होंने लहदा इमिट कराए जान जे पिंड वाले मुंडे इन्हें लहदा इमिट कराए जान इन इमिट इदा कि जो टूनामेंट कराते ओपन एक एक पा लो वह भी नाल अपने पिंड का पाओ बाहर का दाए माए का मुंडा ना लेके आओ फिर कौड़ी वधदी है फिर मुंडे वधदे आ अगर हुण असीं 4-5 ओपन पावांगे साडे मुंडे जिहड़े ट्रेनिंग करदे आ वह ना खेडण उन्हें नहीं खेडना फिर उन्होंने मौका मिले एक दिन हारनगे दो दिन हारनगे तीन दिन हारनगे इंशाल्लाह एक दिन जितनगे जरूर इंशाल्लाह एक दिन वो जितनगे जरूर हार के जितदा ना बंदा पहला हारदा फिर ही जितदा मैं मेरी यही है कि पिंडा की कौड़ी उठा लो पिंडा के मैं देखा कबड्डी नहीं है सियासत ज़्यादा पिंडा के कबड्डी नहीं है मेरे पिंड के अज तक कोई बंदा दो टीम नहीं है 481 दो टीम नहीं है मैंनू कई लोगों ने सवाल भी किए कि यार तुहाडे राणा मुदस्सर माशाल्लाह कबड्डी तो बड़ा अच्छा प्लेयर भी बहुत अच्छा है उस तो बाद प्रमोट भी करता सानू असी भी नाल ठीक है जी मुंडिया के नाल जाइए जिथे भी जाइए हूँ भी माशाल्लाह साडे मुंडे जिहड़े सुपरस्टार अल्लाह के हुक्म नाल आने वाले वक्त जाएंगे अल्लाह के हुक्म नाल ठीक है अल्लाह के हुक्म नाल असी दुआ करते हैं बाकी मुंडे भी इंशाल्लाह यह है कि कबड्डी पिंडा के चकन कबड्डी शहरों के नहीं है ना पिंडी कबड्डी जी पिंडा सियासत खत्म करी जाए कबड्डी तह चकी जाए फिर पिंडा की टीम बनती है ऐदा पिंडा की टीम नहीं बनती अगर मैं मेजबान टीम है ना मैं 7 ओपन लिया के फैसलाबाद लिया के खिला लेने तहसील समुद्री के मेरे पिंड के जो मुंडे है वह दाएं बाएं उन्होंने कि खेलना नहीं और 10 नहीं खेड के चलना 7 नहीं खेड के चल जाना उन्होंने मौका ही नहीं मिलना मेरी अज भी यही है कि मैं अपने मुंडे खड़ा बेशक हार के आ जा कल भी साढ़ा 203 मैच होया असी अपने मुंडे खड़ाए हैं हालांकि उसे ओपन से मैं अपने मुंडे खिलाए सारे कोई नहीं एक दिन हारनगे ना दो फिर जितने भी इंशाल्लाह यही जितने और ट्रेनिंग भी ज़्यादा करेंगे सड़ के ट्रेनिंग भी करेंगे मेहनत भी करेंगे जी राशद साहब बहुत ज़्यादा शुक्रिया जी तुम सू अपना कीमती वेला दिता जी कीमती विचार साढ़े ना सांझे किए जी जी थैंक यू जी साढ़े नाल जी आबद भाई दे वड्डे भाई ने जी अहमद परवाना साहब ये भी पाकिस्तान आर्मी के विच ने जी और ये आबद साहब तो बाद इन्होंने आर्मी ज्वाइन की थी तो असं इन्हों गलबात करते इन्हें तासरा तुहाडे नाल शेयर करते हैं जी अस्सलामुअलैकुम भाजी वालेकुम सलाम ठीक ठाक जी भाजी इस दुख की घड़ी दे विच जी असं भी दुख का इजहार करते हैं जी तुहाडे नाल गम दे बराबर दे शरीक हाँ बिल्कुल जी ਤੁਹਾਡੇ ਜੀ ਆਬਦ ਭਾਈ ਛੋਟੇ ਭਾਈ ਸੀਗੇ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਕੋਈ ਇਹ ਚ ਕੋਈ 2-3 ਸਾਲ ਦੇ ਫਰਕ ਹੁੰਦਾ ਨਾ ਜੀ 2-3 ਸਾਲ ਦੇ ਬੱਚੇ ਫਿਰ ਰਲ ਕੇ ਕੰਮ ਵੀ ਕਰਦੇ ਆ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਭੈਣ ਭਰਾ ਲੜਦੇ ਵੀ ਆ ਪਿਆਰ ਵੀ ਕਰਦੇ ਆ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਰਵੱਈਆ ਸੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਰਵੱਈਆ ਸੀ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਇਨਸਾਨ ਸੀਗੇ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਅੱਛੀ ਬੋਲੋ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਇਨਸਾਨ ਸੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਤੇ ਮੇਰਾ ਕਲਾਸਮੇਟ ਵੀ ਸੀ ਤੇ ਉੱਤੋਂ ਸਾਡਾ ਦੂਸਰਾ ਰਿਸ਼ਤਾ ਸੀ ਕਿ ਮੇਰਾ ਭਰਾ ਵੀ ਸੀ ਹਾਂਜੀ ਤੇ ਤੀਸਰੀ ਗੱਲ ਇਹ ਆ ਕਿ ਸਾਡਾ ਇੱਕ ਟੀਮ ਦਾ ਵੀ ਸੀਗਾ ਹਾਂਜੀ ਤੇ ਯੂਨੀਅਰ ਸੀਗਾ ਉਹਨੂੰ ਨਾਲ ਨਾਲ ਸਾਥ ਸਾਥ ਚਲਾਇਆ ਹੋਣਾ ਮੱਠਾ ਮੱਠਾ ਨਾਲ ਨਾਲ ਸਾਥ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਕਿ ਠੀਕ ਆ ਬਣਨ ਵਾਲਾ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਨਾਲ ਚਲਾ ਮੱਠਾ ਮੱਠਾ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਕਰਾਂ ਫਿਰ ਇਹ ਵੀ ਕਿਹਾ ਹਾਜ਼ਰੀਆਂ ਕਰਦਾ ਸੀਗਾ ਵਿੱਚ ਵਿੱਚ ਸਾਥ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਕੁਛ ਨਹੀਂ ਬੇਟਾ ਜਿਹਨੂੰ ਮਾਸਤਾ ਆਸਤਾ ਚਲਾਵਾਂਗੇ ਨਾਲ ਸਹੀ ਜੀ ਅਤੇ ਔਰ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਗੈਰਤਮੰਦ ਅਤੇ ਇੱਜ਼ਤਦਾਰ ਉਹ ਸੀ ਮੁੰਡਾ अच्छा अहमद भाई अपना भी तलक बड़े चिर तो चलता आ रहा आप मिलते आ रहे हैं असं देखिए से तुहाडी तबीयत सी जिहड़ी इहदे विच ना थोड़ी जी जानी बचपन दे विच कुछ शरारत वाला हिसाब किताब भी है सी तुहाडे च तुसीं थोड़ा जिहा वाधा भी कर जांदे सीगे ते उह भी इस तरां दा किते घाटा वाधा कर जांदा सी भाई जी नहीं जी उह जिथे घर दे मामलात च वी नहीं कदे वी नहीं सी करदा तुहाडे कोल हो जांदा सी ना जी उहदे नाल मेरे को हो जांदा सी लेकिन उह नहीं सी करदा कदे वी नहीं उहदे अपने नाल कदे अपने नाल किसे गैर नाल वी नहीं सी कदे हो जांदा सी अच्छा जी बहुत अच्छा इंसान सीगा ते बाकी ये गल भी मेरे तो हो जाती सी बोल चोल हो जाती सी लेकिन मुँह मारी भी हो जाती सी लेकिन उन्हें सबर कर जाता सी चुप कर जाता सी तो कोई इस तरह भी होया कि तुहानू गुस्से दे विच आके तुसी छोटे भाई दे हाथ चुके होवे बते जी नहीं एक दफा मतलब कि होया स्कूल सी पढ़दे सी 8वीं जमात सी अच्छा जी ते स्कूले ना खेड रहे सी इसे तरीके ना ते यानी कि ना
वाहवा लग गई चपेड़ खेलते हुए हाथ जहा लग गया मेरे को उन्होंने मतलब कि वो इस तरह का सी नरम दिल कि उस रोन शुरू हो गया रोन लग पाया मजामत नहीं की वो नहीं की उन्हें रोन लग गया रोंदा रोंदा उस्ताद कमरे जाकर रोन लग गया उस्ताद ने पूछा की गल काफ़ी हाँ भी मतलब इस तरीके ना मेरे को इदा इदा हो भाई ने मारिया जी तो उस्ताद ने पूछा भी तेरा छोटा भरा जी वो मैं सर जी इस तरह खेलते हुए हाथ सख्त बज गया तो फिर सवाल वो मेरी साड़ी मिसाल मैं हजे भी याद आ तो उस गल का मैं बड़ा दुख हो मैं हजे तक अपने भरा को उस चीज़ की माफ़ी नहीं मंग सकता मौका नहीं दुनिया तो चला गया तो माफ़ी मांगने का मौका नहीं मिले तो मैं पहुँचा वहाँ उस टाइम मेरा भाई बिल्कुल बेहोश ही तो दुनियादारी की बिल्कुल नहीं समझ हैगी तबीयत खराब रابطہ कर दा उस तो बाद कॉन्टैक्ट किया नहीं हो दूसर मुंडिया रابطہ شابطہ रखा तो उन्होंने कहा भी असी टाइम असं गए हैं तो तबीयत कहना ठीक से थोड़ा जहा है नर्वस जी तबीयत वो तो फिलहाल बस इस तरह का सिलसिला चल रहा है तो मैंने वाल साहब को मैं क्या मैं चलदा हूँ कहना भी नहीं तू इस तरह करी भी सुबह जावी हूँ रात आ तो शायद गड्डी मिले या ना मिले मैं सुबह फिर 11:30 बजे उदो कश्मीरों चलिया पिंडी आया फिर भाई को उत्थे हॉस्पिटल तो जो मैं वो कंडीशन देखी तो मेरी एक दफ़ा तो ना जान जी ना वो निकल गई बिल्कुल जमीन पैर थलों निकल गई तो बड़ा दुख होया तो इंतहाई शदीद दुख सीगा कुछ बर्दाश्त नहीं सी हो रहा कोई चीज़ चंगी नहीं सी लग रही बिल्कुल तो दिल जड़ा ना बहुत ही दुख रहा सीगा बार बार उदी तो मैं ना उधर बेड तो परे नहीं सी जा रहा फाड़ के ले जांदे सी दोस्त हौसला दिंदे सी लेकिन नहीं सी सबर आ नहीं सी रहा नहीं आ अगे कुछ नजर नहीं सी ना आ रहा जी तबीयत बहुत डाउन सीरियस हो गई सी उनदी हां जी ते बस भरा हुंदे आ भरा भरावां दीयां बाहां भरा भरावां दीयां बाहां जी वो दुख बहुत ज़्यादा वा वो लफ्ज़ ना नहीं असं बयान नहीं कर सकते कि जिन्हों लफ्ज़ा ना उदी तारीफ असी कर सकी है ते उदी जगह ते कोई होर मेरा भरा भी है ना वो जगह वो नहीं कोई भी ले सकता जिहड़ी उहदे नाल सी मेरी अल्लाह जाजे नूं जनता दे विच कर दे आमीन जी। अच्छा भाजी तुहाडे नाल उहदा बचपन भी गुजरिया तुसीं पढ़दे भी क्लास दे विच रहे ते बहुत सारियां खूबियां कोई ऐसी खूबी जिहड़ी तुहानूं सब तो ज़्यादा अच्छी हाँ है वा उहदी सब तो ज़्यादा अच्छी मैनूं इह खूबसूरती यानी गल लगदी सी कदे भी उहने यानी कि अपने माँ वालदां या वालदां दे नाल कदे भी उहने उच्चा लफ़ज़ ना भी नहीं सी बोलिया उससे जाके माशाल्लाह। और दूसरे नंबर ते इह गल आ कि इस और एक दूसरी गल ये भी और जिन्ना भी थकिया हुंदा सी ट्रेनिंग तो बाद वो अपनी नमाज पढ़ता सी माशाल्लाह इबादत गुजार सीगा सुबह की नमाज तो बाद उहदा एक मकूल सीगा कि जिहड़ी यासीन सूरत दी है ना उहनूं तलावत करके फजर दी नमाज तो बाद ते पर हिजा भी नमाज पढ़ता सी पंजे वक्त तो बड़ा अच्छा इंसान सी दूसरे पिंड वाले भी लोग इस चीज़ की गवाही देंदे है और जिन्हां नाल उहदा तल्लक सीगा और उन्होंने भी इसे गल का इजहार किया कि बंदा बहुत शरीफ सीगा। ते हमद भाई आबद भाई ने मुल्की सतह पर भी और आलमी सतह के उत्ते भी खेल के थोड़ी पिंड का पहली गल थोड़े घर का थोड़ी फैमिली का फिर पिंड का तहसील का महकमे का मुल्क का नाम रोशन किया तो असी वेख्या कि जनाजे दे विच हर अक अशकबार सी पिंड दे हर बंदे नूं रंज इस तरह से जिस तरह उन्हां दा अपना बेटा अपना पुत अज दुनिया तो वक्ख हो रहा तो उस तो हट के जिहड़ी साडी कबड्डी आ इहनूं भी उस बच्चे ने प्रमोट किया इहदा भी नां चमकाया तो इस दुख की घड़ी दे विच कोई कबड्डी फैडरेशन ने कोई तुहाडे नाल आ के कोई दुख का इजहार किया कोई मुहब्बत का जी? हाँ जी बेशक किया जी कबड्डी फैडरेशन वाले भाई आए हुए सीगे उन्होंने अपना अपना फेडरेशन वाले आया उन्होंने अपना उनकी हौसला अफजाई की 5 लाख रुपए के नाल बच्चों के वास्ते उन्होंने तावन किया बंदे बच्चों वास्ते बेशक जी ते बाकी फातिहा खानी की आ कब्रस्तान गए उनकी दुआ मंगी अपनी मां उनकी तुरबत ते और बाकी उन्होंने ये गल्लां कीतियां भी जिहड़े पाकिस्तान टीम दे विचों आबद ने अपना खलल पा दिता ये सारी जिंदगी वास्ते नहीं पूरा हो सकता एक अच्छा प्लेयर होने के नाते एक अच्छा इंसान भी सीगा और सानू ओदियां गल्लां ओदियां यादां साढ़े नाल जुड़ियां होईयां ते भुलदियां नहीं हैगियां। तो तुसीं कबड्डी फैडरेशन दा किस तरह शुक्रिया अदा करोगे जी इस दुख की घड़ी दे विच तुहाडे कोल आए दुख दा इज़हार किया और बच्चों वास्ते माली इमदाद भी दित्ती? हाँ जी उन्हां दी मेहरबानी है जी उन्हां दा उन्हां नाल प्यार भी सीगा जिहदी वजह तों आया सी फातिमा फर्टिलाइजेशन वाले सीगे ते अपने दूसरे सीगे अपना नाल
अपना कबड्डी सैकटरी जनरल से अपना कबड्डी का उन्होंने मुहब्बत जी उन्होंने आबद के नाल प्यार आ जी जी वजह तो सारा कुछ उन्होंने किया। हमद भाई जो आबद भाई ने शेर दिल के वालों नुमाइंदगी की जी उस शेर दिल टीम के कड़े ऑनर से एफ एफ सी वाले से या कोई होर से जी? नहीं उस टाइम मेरा ख्याल इन्होंने ऑनर से फातमा फैडरेशन से इन्होंने कहेंदा से फातमा फर्टिलाइजर ही आए ना कल अपने को हाँ जी वो भी आए थे सही जी वो ही ऑनर से इन्होंने। अच्छा यही ऑनर से शेर दिल इन्होंने बनाए से एफ एफ सी ने? हाँ जी अपनी माई उन्होंने भी उधरों अमरीका तो गल कि अपना मेरे लखते जिगर न की हो गया इसकी मसला मामला बनिया तो उन्होंने इन्ना दुख दिली दुख होया कि यानी कि आबद नाल इन्ना प्यार सीगा। और मैं खुद इसका अपना सेमीफाइनल द फाइनल फाइनल दिन मैं खुद गया उ अपना अपना लाहौर तो वह मैच देखिया बड़े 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 एक्टर ना मेरी मुलाकात हुई एहसन खान होया यानी कि अपना और सलमान भट्ट हो गया उमर अकमल हो गया कि स्पैशल इन्होंने मैंने रोकया मेरे को इंटरव्यू लिया पूछया चीज़ के बारे तू गाँव चो मतलब कि अपने भरा का तू मैच देखने वास्ते आया तो तेन की फील हो रहा तो अपना उमर अकमल और कामरान अकमल के भी दो यही लफज से कि भी असी स्पैशल आबदवाद का मैच देखने वास्ते आए यदि गेम वास्ते और दुनिया एक अच्छे अखलाक की वजह तो अच्छी गेम भी सी यदि वजह तो मेरे पिंड वाले भी और बाकी दीगर जड़े दोस्त अहबाब वो भी इन प्यार बहुत ज़्यादा करते जी। बहुत शुक्रिया अहमद भाई तुम सू अपने कीमती विचार नवाज दिया जी भाई आबद के बारे तुम तासरात साढ़े शेयर किए जी बहुत शुक्रिया जी जी साढ़े मौजूद ने जी भाई आबद परवाने के चाचा जी ने जी ना इन्हों का जी जफर इकबाल परवाना जी जी अस्सलामुअलैकुम जी। वालेकुम अकल जी इस दुख की घड़ी के थोड़े नाल जी दुख का इजहार करते हैं तो आबद थोड़ा बच्चा जी तुहाडे हत्थां दे विच पैदा होया जी तुहाडे हत्थां दे विच उपलिया आबद भाई दी नेचर किस तरह दी सी अपने घर दे मां प्यो तो हट के चाचे ताईयां नाल रवैया किस तरह दा सी? साडे नाल बहुत अच्छा सी वध घट कदी कोई गल नहीं कीती हैगी साडे नाल ताबेदार बच्चे सी। अच्छा जी ते अज तुहाडे तों वख होया जी ते तुसी की कहोगे जी आबद दे बारे? यही कहोगे भी अल्लाह ताला जन्नत नसीब करे। जी साढ़े नाल मौजूद ने जी भाई आबद दे कलीग ने जी इकट्ठे इन्होंने महकमा ज्वाइन किया जी आर्मी पाकिस्तान आर्मी का ते और कट्ठे साडे भाई उन्होंने नाल टूर्स भी किए ने ते शेर दिल का हिस्सा भी रहे ने जी। अस्सलाम वालेकुम शराफत भाई। वालेकुम अस्सलाम। शराफत भाई जिहड़े कहिंदे ने कि यारां नाल बहारां ਜਦੋਂ ਯਾਰ ਵੀ ਜੀ ਵੱਖ ਹੁੰਦੇ ਆ ਤਾਂ ਜ਼ਿੰਦਗੀ ਇੱਕ ਵਿਰਾਨ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆ ਅਤੇ ਇਸ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜੀ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਦੁੱਖ ਦਾ ਅਤੇ ਗਮ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੀ ਅਤੇ ਅੱਲਾਹ ਦੀ ਜ਼ਾਤ ਸਾਡੇ ਉਸ ਭਾਈ ਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਭਾਈ ਨੂੰ ਜਨਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਘਰ ਦੇਵੇ ਜੀ। ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਆਰਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਵੀ ਮਰਦਾਨ ਸੈਂਟਰ ਜੀ ਆਬਦ ਭਾਈ ਦੇ ਨਾਲ ਇਕੱਠੇ ਸਿਲੈਕਟ ਹੋਏ ਸੋ ਜੀ? ਹਾਂਜੀ ਇੱਕ ਦਿਨ ਅਸੀਂ ਟਰਾਇਲ ਦਿੱਤੇ ਇਕੱਠੇ ਭਰਤੀ ਹੋਏ ਹਾਂ ਅਸੀਂ जग जानता जी दुनिया ने वेखिया तुसी इकट्ठे रहे जिहड़ा बंदा कोल रहिंदा ओह ज्यादा वाकिफ हुंदा ते आबद भाई एज ए इंसान तुसी उन्हां नूं किन्ना लफ्ज़ाना जी तुसी इस टाइम साढ़े नाल डिस्क्राइब करोगे बयान करोगे जी? जी बहुत ही अच्छे इंसान से जिन्ना भी कह लो उन्ना ही घाटा लेकिन पूरी टीम के विच उन्हां दा एक पहचान से बहुत ही अच्छे इंसान से। अच्छा जी पांच वक्त दी नमाज़ी सी माशाल्लाह सानू वी कहिंदे हुंदे सी नमाज़ पढ़िया करो सुत्ते हुंदे सी सानू उठा के लै जांदे सी चलो नमाज़ पढ़िए। अच्छा जी माशाल्लाह ते सब तो पहले जी तुहाडा उन्हां दे नाल जुंट के खेडते ना बहर मुकाबले वास्ते किसी मुल्क जाने का ज किसी होर बहर खेड का कि इतफाक होया जी वो मिल के थोनू जी आबद नाल खेडे मिल के अस। अच्छा जी हाँ कितने जाने का पहले थोड़ा किसी मुल्क गए जी पहले इतने लीग खेडे जो आबद भाई दुबई गए जी उदो नहीं गए दुबई नहीं गया उदो मेरे गिटे सट लग गई सी। अच्छा वो कैंसल हो गया सी मेरा उस तो बाद जी अनफिट हो गया जी अनफिट हो गया सी। अच्छा जी उस तो बाद इंडोनेशिया गई टीम उदे विच मैं गया सी। अच्छा जी हाँ जी ते पाकिस्तान दे विच भी तुसी केड़े नुमाया मुकाबले जी उन्हां दे नाल ही तुसी पार्टिसिपेट कीता जी टीम सुपर कबड्डी लीग होई सी 2018 दे विच उदों वी असीं दोवें फैसलाबाद शेर दिल नाल खेडे सी शेर दिल एफएफसी स्पोंसरशिप जी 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 सर साहब हां जी उन्हां दे खेडे सी ठीक जी
ਤੇ ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਮਹਿਸੂਸ ਕੀਤਾ ਅਬਦ ਭਾਈ ਦੇ ਨਾਲ ਜ਼ਿੰਦਗੀ ਗੁਜ਼ਾਰ ਕੇ ਜੀ? ਬਸ ਬਹੁਤ ਅੱਛਾ। ਉਹ ਲਮਹਾਤ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸੀ ਜੀ? ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਇਨਸਾਨ ਸੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਪਹਿਲੇ ਵੀ ਕਹਿ ਚੁੱਕੇ ਹਾਂ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਜ਼ਿਆਦਾ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਹੀ ਗੁਜ਼ਰੀ। ਟੀਮ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਦੋਸਤੀ ਵੀ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਸੀ ਮੇਰੀ, ਅਸੀਂ ਦੋਨੋਂ ਇਕੱਠੇ ਹੀ ਰਹਿੰਦੇ ਰਹੇ। ਅਤੇ ਹੁਣ ਜਦੋਂ ਭਾਈ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਚੋਟ ਲੱਗੀ ਸੀ, ਉਦੋਂ ਤੁਸੀਂ ਉੱਥੇ ਕੋਲ ਸੀ ਹੋ ਜਾਂ? ਜੀ, ਅਸੀਂ ਇਕੱਠੇ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਕਰ ਰਹੇ। ਚੋਟ ਤਾਂ ਲੱਗੀ ਤਾਂ ਕਾਫੀ ਦਿਨ ਹੋ ਗਿਆ ਸੀ, ਉਦੋਂ ਠੀਕ ਹੋ ਗਈ ਸੀ, ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਖਾਰ ਚੜਿਆ ਜ਼ਿਆਦਾ। ਅੱਛਾ ਜੀ। ਬੁਖਾਰ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਚੜਨ ਨਾਲ ਕਹਿੰਦੇ ਗਰਦਨ ਤੋੜ ਬੁਖਾਰ ਹੋਇਆ, ਅਤੇ ਉਹ ਦਿਮਾਗ ਦੀ ਸ਼ਰਿਆਨ ਉਹਨਾਂ ਦੀ ਫੜ ਗਈ ਸੀ। ਅੱਛਾ ਜੀ। ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਬੇਹੋਸ਼ ਹੋ ਗਿਆ ਸੀ, ਫੀਵਰ ਜ਼ਿਆਦਾ ਇਨਫੈਕਟਡ ਹੋਇਆ ਜੀ, ਬੁਖਾਰ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਹੋਇਆ ਸਾਰਾ। ਚੋਟ ਦਾ ਐਡਾ ਨਹੀਂ ਸੀ ਇਸ਼ੂ ਹੈ। ਅੱਛਾ ਜੀ। ਟੈਸਟ ਸਾਰੇ ਮੈਂ ਕਰਵਾਏ ਨੇ ਆਪਣੇ ਹੱਥ ਨਾਲ। ਅੱਛਾ, ਤੁਸੀਂ ਉੱਥੇ ਕੋਲ ਹੀ ਰਹੇ, ਤੁਸੀਂ ਕੇਅਰ ਕੀਤੀ ਸਾਰੀ ਜੀ? ਸਾਰੀ ਕੇਅਰ ਮੈਂ ਖੁਦ ਕੀਤੀ ਉਹਨਾਂ ਦੀ। ਲਾਸਟ ਦੇ ਉੱਤੇ ਤੁਸੀਂ ਜੀ ਸਾਡੇ ਹੋਰ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ, ਕਬੱਡੀ ਪ੍ਰਮੋਟਰਸ ਨੂੰ, ਕਬੱਡੀ ਖਿਡਾਰੀਆਂ ਨੂੰ ਕੀ ਪੈਗਾਮ ਦਿਓਗੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੋਂ ਅਖਜ਼ ਕਰਕੇ? ਕਿਉਂਕਿ ਅੱਲਾਹ ਦੀ ਜ਼ਾਤ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਸ਼ਾਨ ਵੀ ਦਿੱਤੀ, ਇੱਕ ਮੁਕਾਮ ਦਿੱਤਾ, ਬਹੁਤ ਰੂਜ ਦਿੱਤਾ, ਅਤੇ ਸਾਰੀ ਗੱਲ ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਡੇ ਹੋਰ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਵੀ, ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਅੱਲਾਹ ਦੀ ਜ਼ਾਤ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਮੌਕਾ ਦੇਵੇ ਕਿ ਉਹ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਨਾਮ ਰੋਸ਼ਨ ਕਰਨ। ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਜੂਨੀਅਰਸ ਕਬੱਡੀ ਦੇ ਪਲੇਅਰ ਜਿਹੜੇ ਹੁਣ ਆਉਣ ਵਾਲੇ ਵੇਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਤਿਆਰ ਹੋ ਰਹੇ, ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਵਾਲੇ ਵੇਲੇ 'ਚ ਸਟਾਰ ਬਣਨਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ, ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਕੀ ਪੈਗਾਮ ਦਿਓਗੇ ਜੀ ਸਾਡੇ ਇਸ ਚੈਨਲ ਦੇ ਰਾਹੀਂ? ਅਸੀਂ ਬਸ ਛੋਟੇ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਇਹ ਪੈਗਾਮ ਦੇਣੇ ਹਾਂ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਆਬਦ ਇੱਕ ਅੱਛਾ ਇਨਸਾਨ ਸੀ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਉਹ ਵੀ ਇੱਕ ਅੱਛੇ ਇਨਸਾਨ ਹੋ ਕੇ ਅੱਛੀ ਕਬੱਡੀ ਖੇਡਣ ਜੀ। ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਅਸ਼ਰਫ ਭਾਈ, ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ। ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਕਰਾਉਂਦੇ ਤੁਸੀਂ ਓਪਨ ਇੱਕ ਇੱਕ ਪਾ ਲਓ, ਉਹ ਵੀ ਨਾਲ ਦੇ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦਾ ਪਾਓ, ਬਾਹਰ ਦਾ